जय जोहार संगवारी हो। अभिनेता अउ सिंगर किशन सेन के नवा गाना बड़ दिन बाद रिलीज हो गे हे। वहीं जब ये गाना लोगन मन ह सुनिस हे, त बड़ बिधुन हो गिस हे, काबर कि किशन सेन के आवाज म अइसन जादू हे, जोन हर दिल ला छू लेथे। लेकिन ये बार किशन सेन ह पूनम साहू के साथ नजर नइ आए हे। वो ह नवा हीरोइन के संग ये गाना ला रिलीज करे हे, जोन ला देख के लोगन मन ला भारी झटका घलोक लगे हावय। तो आज मैं आप मन ला बताहूं कि ये गाना ला देखे के बाद आखिर लोगन मन के का कुछ कहना हे, नवा जोड़ी ला पसंद करत हे या नहीं। आप मन ला मैं दिखात हों कमेंट। सुखराम भाई ह लिखथे, आप मन के जोड़ी तो पूनम के साथ अच्छा है। किशन जी, आपकी जोड़ी पूनम की ही साथ अच्छी लगती है और किसी दूसरे के साथ अच्छी नहीं। एक भाई ह लिखथे, नहीं भाई, सबके साथ बनाओ, सबके साथ किशन भाई के वीडियो अच्छा लगथे। किशन भाई, आपके वॉइस ही खाटी है। वाह, सही बात है भाई, आवाज़ तो बहुत शानदार, जानदार है, दिल ला छू लेथे। बहुत सुंदर गायकी किशन भैया अउ कंचन दीदी के स्वर मधुर आवाज़ में, अउ साथ ही बहुत सुंदर अभिनय से सजा ये गीत, क्या बात, सुपरहिट है। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़। एक अउ भाई लिखथे, बहुत सुंदर गीत, मधुर आवाज़ में मज़ा आ गया। किशन भैया, कंचन जोशी, मुझे ये सॉन्ग फिल्मी जैसा लगता है, थोड़ा थोड़ा, मतलब बिल्कुल नहीं, थोड़ा थोड़ा नहीं, बहुत ही एकदम फिल्मी स्टाइल। आउटस्टैंडिंग भैया, नाइस। एक अउ भाई लिखथे, किशन भाई के संग गाना मस्त रथे, दिल खुश हो जाथे। बिल्कुल दिल खुश हो जाथे। सुखराम चंद्र लिखथे, बहुत ही सुंदर, जबरदस्त छत्तीसगढ़ी रोमांटिक गीत वीडियो भेजे हो किशन सेन जी, कंचन जोशी, आप दोनों के मधुर स्वर में बेहतरीन अभिनय में प्रस्तुति है। बिल्कुल। दुर्गेश कुमार ह लिखथे, बहुत सुंदर गीत किशन भाई, बट पूनम के बिना फीका लगा है। आपकी जोड़ी और पूनम की जोड़ी बहुत फेमस है भाई, बट इस सॉन्ग और एल्बम में कोई कमी नहीं है। आपसे रिक्वेस्ट है भाई, बेवफा सॉन्ग जल्दी लाना। लव you Kishan भाई, नाइस सॉन्ग। ये गाना ला देखे के बाद लोगन मन के अइसन सुग्घर सुग्घर कमेंट आथे, तो बिल्कुल ये साफ है, किशन सेन अपन आवाज से लोगन मन के दिल मा राज करथे। ओखर जोड़ी चाहे पूनम के साथ हो या अउ कोई नवा हीरोइन के साथ, वो हा एक परफेक्ट अभिनेता है, संगे संग एक सिंगर घलोक हवे। फिलहाल ये गाना तेजी से वायरल होत हे, अब तक 4 लाख से ज्यादा लोगन मन हा देख चुके हे। गाना मा अभिनेत्री मायरा यदु हा किशन सेन के संग नजर आए। ये गाना ला किशन सेन अउ कंचन जोशी हा अपन आवाज दे हे। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ छत्तीसगढ़ी सिनेमा से जुड़े ताजा अपडेट मैं आप मन ला देवत रहिथूं, तो चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू अउ मोर साथ जुड़हू। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।